शाबास। ये सारू संत के, सूरत से किरत बड़ी बीन कब जाए। शाबास। सूरत तो जाए लेकिन किरत कभी ना जाए। वाह, वाह, वाह। म्हणजे आज चल जाणो। हा, पण लार कीर्ती मेल जाणो। शाबास। ये सारू संत कच। हा। हा, सूरत से किरत बड़ी बीन कब जाए। शाबास, सूरत तो जाए मगर किरत कभी न जाए। बोली का? हा। संख्या प्रत्येक आपण दावाळ छा। हा। एम काई संख्या छेनी। छेनी, छेनी। पण असे जाव छो, वा, वा, वा। ते मनक्या तमार सारू रोव। रोव, ओल्डीर माटी ओल्डीम रेदा, फुटार बळद फुटान रेदा, वर तमार मटीप लोक रोते आव। असे चले जाओ। असे रवाडा चले जाओ। 15 दन तम ध्याने माईती न उतरो। हा, तमार सारू हळ हळ कर। कोनी खर? हाव। करतानी येर सारू काई कोण लागे? हा। मनक्या जाणो। मनक्या जाणो। अमर पद पाणो। अमर पद पाणो। शाबास। से मनक्यान। हा। अमर पद मळे छ। शाबास, आशा करन मनक्या जगी छ। आशा करन जगी छ। शाबास। नहीं तो हम काई केरे जार। हा। ई घर मारो, ई दार मारो। हा, छेळी मार, गावडी मार, कुकडी मार, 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 मार करन चले जारे सार। अरे मनक्या सोबत ले जारोच काई? काय रे? फूट कोडी आयवा छेनी। छेनी, छेनी, कडे लारे कळदोरी सकट तोळच। हा। कपाळे रप्या काळच। शेवटी जसो आहे वसो वाट लगादच र। जसो आहे वसो जाणू लागच। एम सिल्लक जर वेर येतो। हा, कीर्ती रूपेती लार होणू लागच। आजो वागन चल्लो। शाबास, तार नाम। किंमत वच। वा, वा, वा। करा? हा। अरे क्या? तरी मनक्या कन डेरिंग छ र, म छू तो कोई छे। तार कन छच काई? काई छे, खाटेर बरोबरी छे। तरी तेड मुठी करी जी भरा। हा। अरे 2-3 लाख विय, 2-3 एकर खेती विय। हावा। एखादी घर बांध मेलो हे तरी म छू तो कोई छे का तरी तेड मुठी छ। तेड मुठी छ। वा, वा, वा। रावणे कन नादानी इष्टन नर। हा, सोनेर लंका र। सोनेर लंका। हा, वो रावणेर 80,000 टांडरी र। हा। 1 लाख बेटा र। 1.25 लाख पोत र, तरी टांडरे 12:30 वाजता फुकना केलो। कोनी का? हा? आवडी संपत्ती वेतानी। हा, काई कोनी आई र सोबत। वर सोबत काई कोनी लेगो। वा, वा, वा। आपण काई ले जावा छा। शाबास। ए मनक्या। हावा। म पणा छोड। छोड दा। आचो वागत चल्लो मनक्या नाही। वा, वा, वा। तार सारू रोच लो। लोक रोच। अन घमेंडी वाळे सारू लोक रोच, रोच नामदेव। कसे रोच, और तो वात करते जावच, ठीक मरगो कसा। तमने ठीक मरेर छ। हा, के लोकुन रवाडन जायेर छ। ये सारू तमने काई कमाई करणा लागत छ। हा। मनक्या। करतानी से आपण। हा। मने माई हुद्देम रहीच्या। शाबास। अन करन तुकडोजी महाराज को। हा। माणूस द्या, म्हणजे माणूस द्या। भीक मागता प्रभू दिसला। मनक्या काई जगेम न र काई रे। हा, लाखेती कोटीती लोक र। कोटीती मनक्या र। हा। लाखेती मनक्या र। हा। पण मागो का? हा। अरे बाई जे जातीचे। वेड्या गबाळाचे कामा नव्हे। ए से बेटे जकोण भगवानेर मूर्ती छ र। हावा। ओ बेटी जकोण मारी याडी। से देवीरी मूर्ती छ। ये सब। देवी देवता छ। शाबास। अन देवी देवता वेताणी चले जाय छ। वा, वा, वा। सेवा भाया मनक्याज र। हाव। ओर देव बणो छ। वा, वा। रामराव बापू मनक्याज र। हा, ओर देव बणो छ। सामकी याडी। हा, बाईज र। बाईज र। पण सारी जगेर याडी बणगी छ। केती बणी याडी? हा, कार्याती। सेवा किदी सेवा। वा, वा, वा। ओर कार्या तो रच। रच, पण सेवाम उतरगी। केर सेवा किदी? हा, मालकेर सेवा किदी। सासू ससरेर सेवा किदी। हा, जेठ दरवाणीर सेवा किदी। करताणी याडी बणी। वा, वा, वा। करन मारी याडी केर छ। हा। तमने देवी देवता कदी छेनी याडी। हा वा। तमारो मालक देव छ। शाबास। तमार सासू ससर देव छ। हा। तमार शेजारी देव छ। तमने याडी जमा जार विय। वा। तो मालकेर पगेम पडो या। धोकच, धोकच। हा? धोकच। अरे म धोकोच केरो छु। म ई धोकचच केरो छु। धोकचच वो। पच? वो देव धोकच। हा। पण जेतालाल महाराज का वो सामकी याडीन धोकच केरो छु। धोके द। हा, वो तू धोके द। कारण बाईरो कार्याच वसो छ। कुट खायरो। कुट खायर कोनी केरो रे म। पण बाईर कार्य छ काई? बाईर कार्य छ परबाती उठणो, सडा सारवण करणो। आंघोळी स्नान करणो, एक गिलास पाणी भरणो, तुळसी याडीर पूजा करणो, ओतेती होटो फळणो, सासू ससरेर नवण करणो, ओतेती होटो फळणो, मालकेर पगेम पडणो, 9 वाजे ता होतच पड रेणो याडी। जना छेनी रे। जना सामकी याडी वच। लार काई जत्राच काई? आचारी छ, वो कू काढ बिचारे। शेक जात छ आपणा, सांभळेवा, स्वयंपाक करेवा, साउंडेवा, युट्यूबेवा, आपण एक जागत छान निकाल। का केरो छु? हा। भक्ती विना मार्ग नाही कुणाला. शाबास। कोनी का? हा। ए भक्तीरो जिव्हाळा। हा, हा, आते सोंडा गामेर लोकुन कळच। शाबास। हे देखनी भगवान बेटे रे। वा। या बार नोट लेतानी भगवान बेटो। नायक छू। ई कुणसो भगवान छ? नायक छू नायक। हा, कछु भगवान कुणसो छ? वो रामजी नायक छ। रामजी नायक छेनी? वो भगवान कुणसो छ? हा, ये छ देव, ये छ बापू, भीमा नायक। हा। वो बेटे रामजी नायक। वो भीमा नायक छेनी। हा। रामचंद्र साहेब छ काई? वो रामचंद्र छे, थावरेरो भगवान छु। थावरे भगवान। हनुमान। हेलो। असो सर। भगवान। हा। केन देखेर छ? हा। भगवान हे बेटे छ। हा। आणि एंदूर कधीच आपणेन। हा। आज देव देखेर छ। देव देखेर छ। शाबास। पण देव कत मळच? हा। अरे देव मळच कत? हा, देव काई घरे मळेवाळो छ काई? देव संते संते मळच। हा। हे जर देह उद्धार कत वच? हा, साधू कन वच। साधुरे पगे कन वच। वा, वा, वा। कारण भिया, हा। ती दनेर चांदणी छ। हा, वही अंधेरी रात छ। एक दन अंधारो पड जायवाळो छ। वा, वा, वा। हे घरे माईती काका चलगो, काकी जाय। जायवाळ। फुफा चलगो, फुफी जायवाळ छ। हा। मामा चलगो। मामी जायवाळ। दादा चलगो। दादी जायवाळ। बस जागेत छ रे। हा, हनु बरका बरका ने एक दन अनिल महाराज चलो जाय। लारला जिलकरी आयवाळ छ महाराज। म्हणजे तू कोपरो छी काई? अब तू काई बगर मरे रेवाळो छी काई? एक दन तो मरणू लागेवाळो छ नी। अबे मर्यू जना मर्यू। पण हम काई हानो आबज मर जाय क्या करन थोडी केरो काई, हमार हाट थोडी पाळेवाळ छा तोन मारत। म्हणजे मार भरोसे तमार हाट छ। पण केर लार छ। आणि मार गामेवाळा काई तमने हात लागे देवाळ छ काई? तार गामेवाळेन मालम हे द्या जनाज नी। म्हणजे? तार गामेवाळेन हम के दिया, हम ऐसा ही येर मर्दान हात मत लगावजो। का? क्या हम? तम फक्त महाराजेन जन्म दिने छो अन पोसरे छा हम। म्हणजे तम पोसरे छो मन? बस काई, तू पिसा कुकरन लेदार, तार तू अजून लेदो बेन सोंडावाळ 1 रुपया तरी देच काई? म्हणजे तमार भरोसे पर मार जिंदगी छ काई? हा, तार भरोसे हमार छ न हमार भरोसे तार छ। ए, हा। ई तो कृपा मारी याडीर छ तमा पर। शाबास। तम कत सोयाबीन काटेन जावाळ रो। हम तो कती न कती साठा काटेर गँगेम रेवाळ रा। पण ई कृपा केर छ? तार याडी। मार याडीर कृपा छ रे। तार याडी तोन न जन्म द। तो तू काई आत बरकायन हमने मळेवाळ रस। ई कृपा के? तार याडी। मार याडीर कृपा छ। तार याडीर कृपाती हम बेटी जाग खारे छा महाराज। ई कृपा के? तार याडी। हा। तार याडीर कृपाती हमार बाई मनक्या घर बेसन खारी छ। तार याडीर कृपाती। तार याडीर कृपाती हमार छिचार 91 टेम सिकरे छ। तार याडीर पगेती हमार बँकेर बॅलन्स छ। केर कृपा छ रे? तार याडी। हा। तार याडीर पगेती हमने चार देश देखेन मळ रे छ। आंध्रा गे तारे याडीर पगेती, कर्नाटक गे तारे याडीर पगेती, बीड, मराठवाडा हिंडरेचा तारे याडीर पगेती, पण महाराज, हम मरिया तो एकदम तारज याडीर पगेती मरेवाळ छा। काई पण बोलतो जो रे। ई चुकीर भावना छ, कोई याडी कच काई भिया। जना तारीख लिची जना आंगे सांडेवाळेन केते आयेनी काई, 500 रुपया शिल्लक दो किंवा 500 रुपया कमी दो बा, पण मन पाच माईक लागेवाळ छ, माईक टकाटक चायेवाळ छ, हनु का केस नी? अरे, पर काय चालू आहे आपण? काई किरणी गमान मारीची काई हमने ना? अरे, मर जाओ समाजे सारू। वा, वा, वा। मरेन आयचा। हा, एकदम मरेन आयचा। समाजे सारू कधी मर जावा। मर जावा लोकूर गामेन, आपणे गामेवाळा, घरेवाळे सुकाळ कर जावा। म्हणजे? लोकूर टेजे मर जावो, आपणो मरता घर जाय तर काई हात बाळना को जो तर। तमार हमने तेरवी तो करणो लागे, तमने हमार गोरू घरेर लोकून काई ठंड लागेवाळ। मरेर, मरेर विया। तो टेजे प मरो, टेजे प। अरे संत मरे। आवा। नामकीर्तन सर्वांस सोपे, जलतील पापे जन्मांतरीचे। शाबास। जन्मेरो काळ करतानी। हा, पाप धोयेर छ। पाप धोलेर छ। वा, वा, वा। ये सारू जलम मळो छ रे। आवा। नाही तो खाय पिये सारू कोनी आयचा। हा, हा। ये तांडे माई कोण कोनी खादो छ? हा, कतरा कोनी खाल दे विचारे जना ये दादा ना। हा। हा, दादा, तार काई चालू छ? आप काई करेवाळो छू कचा, 80-90 बरस वेगे। आप खाले पिलेन मरेर छ कला। काई कोनी खादो? तार आईसेर माटी माई जो कोण दे खंडी ज्यार खागो, दे खंडी घऊ खागो, किंटलेती बायलर, पोटरी, प्यारेन, मातरी, बुमला, चक खागो। खाले खाले गामेर खारी भर नाको, तरी खाणो सुरू छ। खायरो न हांगेरो, खायरो न हांगेरो। कतरा? हा। एक डाव दाल खाला। आवा। जलम भर भूक न लागे। लागे। रामराव बापू हानु एक डाव खाल दो। एक डाव खाल दो। जिंदगी भर भूको चलो वो। तम वो भूको गो। हा। अन तमने ना। अन्न, अन्न खरागो, अन्न। बाटी खरागो तर। वा, वा, वा। संत खरागे। हा। आणि वो भूके रेगे नामदेव। शाबास। वसो अनिल महाराज रोज बरकारो छ। रोज बरकारो छ, एक दन बी खाली छेई, एक दन। एक दन खाली छेई, रोज बरकारो। के सारू रे? फक्त पिसा सारू रे भ्या। पूरी छी रे। के सारू बरकारे? आपण बरकारे छा के सारू? समाजे सारू। नी मावरेवाळो बापू। मावरेवाळो बापू। आपण समाजे सारू बरकारे छा, पिसा सारू? काई हानो, हानो, हानो। अरे, एक कतराक न कमा लीधो यू। माथे प लटा छे, ओतरा पिसा कमा लीधो महाराज। पण म देख लीधो एक दन। हो। कोई करी छेनी। कोई करी छे। का? हा, का? नाही रे, नाही कुणाचे कुणी। जाणे रे, जाणे एकल्याचे। नाही कुणाचे भाऊ, नाही कुणाची बहीण, नाही रे, नाही कुणाचे कुणी। जाणे रे, वा। जाणे एकल्याचे। कोई केरी सोबत आयवाळ छेनी रे भिया। वा, वा, वा। अरे स्वतःरो बेटा आपणे फुकेवाळ छ अतरा तरी तम ध्याने रखाडो। वा, वा, वा। हा। केर बंगला, केर गाडी। सेन छोडन जाणू रे। गाडी भाडेरी। एक दन भाडो चुकान जावं लागच नामो। वा, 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 वा। भाडेती मळो छ। हा। हा, ये पिसा लागे कोनी छ। शाबास। अरे, एक घर बांधे आपण, मिस्त्री दिने, इटे दिने, गिटी दिने, सिमटे दिने। हा, रेती लागे, मिस्त्री मेहनत लागी। वन मेहनत मिस्त्री पिसा दिने। वा, वा, वा। जनाई कोर घर बांधो। हा, येर कत किंमत चुकाय छा। येर किंमत चुकाय कोनी रे। वा, वा, वा। कारण ए भिया भाईयो। हा। येर बंगला। तमाशा किदो रे। वा, वा, वा। ई घर मारोच छ। शाबास। ए बालबच्चा मार छ। मारोच छ। पण शेवटीरो क्षण, हा, से छेटी वेत जाव छ रे। वा, वा। एक दन जाता रकाडे नामदेव। अरे, रे दे नी, एक तास भरो भी शिल्लक रे दे नी। स्वतः बीर केन लग जाव छ। हा, लग बटाव रे बापू, ई वास मारे लग जाव छ। एक दन वास मारेवाळो जीवडा छ। वा, वा, वा। जताणू श्वास छ। हा, वताणू श्वासे माई श्वास, वताणू विश्वास। खरो विश्वास छ। शाबास। एकदा श्वास चलो गो। हा, आपणो विश्वास टूट जाव छ। अरे, वरच टूटे नी, टाळेवाळेर विश्वास टूटच, स्वतः बीरेर विश्वास टूटच। वा, वा, वा। ए सारू भिया। हा वा। एका एका येवनी कोटे। खूप कठीणेती भगवान मेलो छ रे। वा, वा, वा। आ पुन्हा मळाचा का न मळाचा? काई गॅरंटी छेनी। अब देवीदास बापू चलगो। हा वा। अब ये होटो आयवाळ छेनी। काई गॅरंटी छे होटो आय करन? एकदा मनक्या राखोडा वेगो। हा, पुन्हा होटो मळी करन गॅरंटी छे। मनक्या राख वेजाव, वडजाव छ रे। राख वडजाव, कोल्या गडजाव छ। हा वा। हा। जसो ये मनक्या रे। हा वा। काई छे रे सोबत? काई छे? फक्त एकच वस्तू आव छ। हा। आणि ऊ वस्तू तम सांभाळ लीजो। वा, वा, वा। काई? हा। ए भिया। हा। जिंदा जिंदगी मा। अबे तारू केरे ते सब जग, हा, मारो छ। वा, वा। सारी जग मारो छ। पण तारो काई छे यात? वा, वा, वा। फूट कोडी कळंदोरी पण रकाडे नी रे। रकाडे नी रे। ये सारू म एकच वात केरो छू, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. जो नानक्यापणो लेन चालतो भिया, हा, एक दन समाजे मोठो वच रे भिया। वा, वा, वा। पण तू जर घमेंडीती चालो, हा, लोक वळखलच बेटा, हा, येर पाठी भरागी। भरागी, भरागी। हा, कोनी खर? हा। करतानी नानक्यापणेती चले जावा। वा, वा। ये सारू आपण आयचा दितने जिंदगी म। हा। कवी अनिल के। सेवालाल भगवान की जय। म्हणजे? लोकुर टेदे मर जाओ, आपणो मरदा घर जाय तर काई आत बाळना को जो तर तमार हमने तेरवी तो करणो लागे, तमने हमार गोरू घरेर लोकुन काई ठंड लागे वा। मरेर, मरेर विया। तो टेदेप मरो, टेदेप। अरे संत मरे। आवा। नामकीर्तन सर्वांसोपे, जलतील पापे जन्मांतरीचे। शाबास। जन्मेरो काळ करतानी। हा, पाप धोयेर छ। पाप धोलेर छ। वा, वा, वा। ये सारू जलम मळो छ रे। आवा। नाही तो खाय पिये सारू कोनी आयचा। हा, हा। ये तांडे माई कोण कोनी खादो छ? हा, कतरा कोनी खाल दे विचारे जना ये दादा ना। हा। हा, दादा, तार काई चालू छ? आप काई करेवाळो छू कचा, 80-90 बरस वेगे, आप खाले पिलेन मरेर छ करा। काई कोनी खादो? तार आईसेर माती माई जो कोण दे खंडी ज्यार खागो, दे खंडी घऊ खागो, किंटलेती बायलर, पोटरी, प्यारेन, मातरी, बुंबला, चक खागो। खाले खाले गामेर खारी भर नाको, तरी खाणो सुरू छ। खायरो न हांगेरो, खायरो न हांगेरो। कतरा? हा। एक डाव दाळ खाला। हावा। जलम भर भूक न लागे। लागे। रामराव बापू हानू एक डाव खालदो। एक डाव खालदो। जिंदगी भर भूको चलो गो। तम ऊ भूको गो। हा। अन तमने ना। अन्न, अन्न खरागो, अन्न। बाटी खरागो तर। वा, वा, वा। संत खरागे। हा। अन भूके रेगे नामदेव। शाबास। बसो अनिल महाराज रोज बरकारो छ। रोज बरकारो, एक दन भी खाली छे, एक दन। एक दन खाली छे, रोज बरकारो। के सारू रे? फक्त पिसा सारू रे भ्या। काय बोली छी रे? के सारू बरकारे? आपण बरकारे छा के सारू? समाजे सारू। नी मावरे वाळो बापू। मावरे वाळो बापू। आपण समाजे सारू बरकारे छा क पिसा सारू? काही हानो, हानो, हानो। अरे, एक कतराक न कमा लीधो यू। माथे प लटा छे, ओतरा पिसा कमा लीधो महाराज। पण म देख लीधो एक दन। हो। कोई केरी छेनी। कोई केरी छे। का? हा, का? नाही रे, नाही कुणाचे कुणी। जाणे रे, जाणे एकल्याचे। नाही कुणाचे भाऊ, नाही कुणाची बहीण, नाही रे, नाही कुणाचे कुणी। जाणे रे, वा। जाणे एकल्याचे। कोई केरी सोबत आयवाळ छेनी रे भिया। वा, वा, वा। अरे, स्वतःरो बेटा आपणे भुकेवाळ छ अतरा तरी तम ध्यानेम रखाडो। वा, वा, वा। हा। केर बंगला, केर गाडी। सेन छोडन जाणू रे। गाडी भाडेरी। एक दन भाडो चुकान जावं लागच नामो। वा, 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 वा। भाडेती मळोच। हा। हा, ये पिसा लागे कोनी छ। शाबास। अरे, एक घर बांधे आपण, मिस्त्री दिने, इटे दिने, गिटी दिने, सिमटे दिने। हा, रेती लागे, मिस्त्री मेहनत लागी। वन मेहनत मिस्त्री पिसा दिने। वा, वा, वा। जना ई कोर घर बांधो। हा, येर कत किंमत चुकाय छा? येर किंमत चुकाय कोनी रे। वा, वा, वा। कारण ए भिया भाईयो। हा। केर बंगला। मनक्या आखरी ताणू आशा किदो रे। वा, वा, वा। ई घर मारोच छ। शाबास। ए बालबच्चा मार छ। मारोच छ। पण शेवटी रो क्षण। हा। से छेटी बेस जाव छ रे। वा, वा। एक दन ज्यादा रखाडे नामदेव ये। अरे, रे, रे, एक तास भरो भी शिल्लक रे दे। स्वतः बीर केन लग जाव छ। हा, लगा बटाव रे बापू, ई वास मारे लग जाव छ। एक दन वास मारे वाळो जीवड़ा छ। वा, वा, वा। जताणू श्वास छ। हा, ओताणू श्वासे माई श्वास, ओताणू विश्वास। बरो विश्वास छ। शाबास। एक डाव श्वास चलो गो। हा, आपणो विश्वास टूट जाव छ। अरे, ओरच टूटेनी, टाळेवाळेर विश्वास टूटच, स्वतः बीरेर विश्वास टूटच। वा, वा, वा। ये सारू भिया। आवा। एका, एका येवनी कोटे। मातेती भगवान मेलो छ रे। वा, वा, वा। आब पुन्हा मळाचा का न मळाचा? काई गॅरंटी छेनी। अब देवीदास बापू चलगो। हा वा। अब ये होटो आयवाळ छेनी। काई गॅरंटी छे होटो आय करन? एक डाव मनक्या राखो डाव वेगो। हा, पुन्हा होटो मळीय करन गॅरंटी छे। मनक्या राख वे जाव, वड जाव छ रे। राख वड जाव, कोल्या गड जाव छ। हा वा। हा। जसो ये मनक्या रे। हा वा। काई छे रे सोबत? काई छे? फक्त एकच वस्तू आवछ। हा। आणि ऊ वस्तू तम सांभाळ लीजो। वा, वा, वा। काई? हा। ए भिया। हा। इधर जिंदगी मा। अबे ताणू केरे ते सब जग हा। मारो छ। वा, वा। सारी जग मारो छ। पण तारो काई छे यात? वा, वा, वा। ऊट कोडी कणदोरी पण रकाडे नी रे। रकाडे नी। ये सारू म एकच वात केरो छू, लहानपण देगा देवा। मुंगी साखरेचा रवा. तो नानक्यापणो लेन चालतो बी। हा, एक सण समाज मोठो वच रे भिया। वा, वा, वा। पण तू जर घमेंडीती चालो, हा। लोक वळखलच बेटा। हा। ये पाणी भरागी। भरागी, भरागी। हा, कोनी खर? हा। करतानी नानक्यापणेती चले जावा। वा, वा। ये सारू आपण आयचा तिथने जिंदगी म। हा। कवी अनिल के।